नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग, स्वागत बाटे आप सबके भोजपुरी राइटर विजय बागी के चैनल पर। आज उपस्थित बानी भैया एकदम ब्रांड मीटर लेके। नया गीत बाटे, नया कंपोजिशन धुन बा और दिल से बताओ तनी भैया कि नया म्यूजिक बनवा के गीत के गा देता नी। मेल फीमेल सॉन्ग बाटे, गर्दा कर दी भैया मार्केट में ये गीत। तो चली देर ना करते हुए मैटर के शुरुआत कल जा कि कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा, कैसे कंपोज के लिए बनी। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया रुआ सबसे एगो बात बतावल चाह कि रुआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में भटकत आनी, बढ़िया मीटर नहीं मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं मिलत, मन पसंद के गीत नहीं मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गए बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भैया की जरूरत नहीं है। रुआ जैसन भी मीटर चाहत होकर लिखवावे के बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के फर्स्ट क्लास के मीटर मिली भैया व्हाट्सअप के जरिए। हर तरह के हम गीत लिखे नहीं, हिंदी में भी, भोजपुरी में भी, और नया ट्रैक भी और ट्रैक पर भी। जब जैसन मीटर चाहिए लिखवावे के तो बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं भैया, काहे कि हर तरह के गीत लिखे नहीं। सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, रंगदारी सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत आता है। सीजनली कोनो प्रकार के मीटर चाहिए बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकेला। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। और कहल चाह भैया कि चैनल पर नया बनते चैनल के सब्सक्राइब कर लें, बेल आइकन प्रेस कर लें, ताकि हर रोज रुआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के मीटर देखिए कैसे गाँव के बटे। पहले मेल के पार्ट बा कि तोहरे चर्चा बा यूपी बिहार में, पागली दिल भइल बा तोहरा प्यार में। काहे करे जा सुना, तोहरे चर्चा बा यूपी बिहार में, पागली दिल भइल बा तोहरा प्यार में। आ काहे पागल के करता रुमाना, लड़की के पार्ट, ई सारा जमाना बा हमरे दीवाना, ई हाथे तोहरा लागी नहीं, डाले लो झूठे दाना। ई सारा जमाना बा हमरे दीवाना, ई हाथे तोहरा लागी नहीं, डाले लो झूठे दाना। ई हाथे तोहरा लागी नहीं, डाले लो झूठे दाना। तो हिंदी भोजपुरी मिक्सअप गीत बाटे भैया, और एक हुक लाइन जौन बा उ पक्का बच जाए मार्केट में। तो मीटर अगर पसंद लगता फुल गीत लिखवावे के बा तो बेहिचक हमारा कॉन्टैक्ट नंबर पर संपर्क कर सकीले। हमारा कॉन्टैक्ट नंबर बाटे 8874473128। चाहे रुआ व्हाट्सअप कर सकीले, चाहे कॉल कर सकीले। कोनो भी प्रकार के मीटर लिखवावे खतरा, चाहे नया म्यूजिक बनवावे खतरा। ठीक बाटे भैया। तो मिला था नहीं फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ। अगर वीडियो पसंद आई हो तो एगो लाइक करब, कमेंट करब, और चैनल पर नया होके तो चैनल के सब्सक्राइब कर ले भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव।